तुम पूरन परमात्मा, तुम पूरन जगदीश। आदि पुरुष गुरुदेव तुम्हें, तुम्हें नवाऊं शीश। विघ्न हरन मंगल करन, लंबोदर गणराज। प्रथम निमंत्रण आपको, पूरन के जयकार। मैहर वाली माँ शारदा, पहले तुम्हें मनाऊं मैं। आकर कंठ विराजो माता, सुर संगीत से गाऊं मैं। भरत प्रिय राम राजा रामचंद्र देव की जय। बुद्धि देवैया दाई, अउ सुध मोरे लेवैया। बुद्धि देवैया दाई, अउ सुध मोरे लेवैया। चरण मनावं तोर, ए हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया। बुद्धि देवैया दाई, सुध मोरे लेवैया। बुद्धि देवैया दाई, सुध मोरे लेवैया। चरण मनावं तोर, ए हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया। सुमिरन तोला हे मति के अनुसार, वो मति के अनुसार। सुमिरन तोला हे मति के अनुसार, वो मति के अनुसार। पेट संभाल दाई लगा दे न पार वो, पेट संभाल दाई लगा दे न पार। आजा सभा मा दाई, आजा सभा मा दाई, मैं लागों तोर पैया। चरण मनावं तोर, ए हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया। मैं अज्ञानी दाई, आए तोर दुआरे, हो आए तोर दुआरे। मैं अज्ञानी दाई, आए तोर दुआरे, हो आए तोर दुआरे। चरण कमल के माँ बना ले पुजारी हो, चरण कमल के माँ बना ले पुजारी हो। झारा झारा नेवता दाई, झारा झारा नेवता दाई, मैं लागों तोर पैया। चरण मनावों तोर। हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया। बुद्धि देवैया दाई, सुध मोरे लेवैया, बुद्धि देवैया दाई, सुध मोरे लेवैया, चरण मनावों तोर। हे शारद, हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया। भरत प्रिय राम राजा चंद्रदेव की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपंकजम्। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है प्रभु तोरे, तेरा तुझको सौंपता, क्या लागे प्रभु मोरे। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। अपने अपने घर की सब काहू को पीर, तुम्हें पीर सब घरन की, धन्य धन्य रघुवीर। बोल सियावर रामचंद्र की जय। पावन धाम दुलना की जय हो। आयोजन समिति की जय। इको कम कर, गांव के सभी देवी देवता की जय। धर्म की। यहाँ मना है का? हाथ उठाई थे दाढ़ी की। धर्म की से अधर्म का प्राणियों में विश्व का वेद माता गायत्री की, शांति कुंज हरिद्वार की, अपने अपने माँ बाप की, गुरुजनों की जय जय सीताराम। हर हर। बाकी तुमन बोले करो। हर हर महादेव, यहाँ दे नहीं, महादेव कहना है। पावन धरा धाम, पवित्र भूमि दुलना, अउ दुलना के समस्त देवी देवता ला प्रणाम करत, ये गांव के दानदाता, दाई दीदी, भाई बहिनी, बुजुर्ग, सियान, गुरुजन, नौजवान संगवारी, साथ में संचालक बड़े भैया जी, अउ जतका भी रामायण सुने बर बैठे, सबके चरण कमल में जय सिद्धेश्वर मानस परिवार देवर तिल्दा खरोरा बलौदा बाजार की ओर ले प्रणाम स्वीकार करो, आशीर्वाद देहू, दे दो, बखान लू। भगवान आप मन ला बने बने रखे। आप मन के बीच में भगवान के कथा ला कहे के प्रयास करत हन, कोशिश जारी है। ईश्वर के कथा ला आज तक न बहिनी हो, न कोनो कहे, न कोनो कहे सके, न आज तक के कथा कोनो सिराए। भले कई झन सुनइया सिरा गे, नहीं, कतको कहइया सिरा गे, अब फेर कथा उही जगह माढ़े हे। हमू सिराबो, अइसे बात नहीं है भाई, जतका बइठे हे सब सिराही, अउ सिराही त फेर आही वो बिचारा। आवा, आप मन के बीच में मति अनुसार अलवा जलवा, बोली भाखा छत्तीसगढ़ी में रामायण कथा ला बोले के प्रयास करत हन। हो सकथे बोली बचन ताय बहिनी, बोलत बोलत उल्टा बोल डरथन, है नी? हो सकथे कोई भादो कहत कहत कोनो भांटो हो गे, या? हैं? भादो के महीना कहत कहत कोनो भांटो के महीना हो गे। हाँ भाई, भांटो के महीना नहीं होय, नहीं बहिनी, होथे त भादोच के होथे। अभी अभी बोलथे भांटो के महीना मना। या बलराम चंद्र की जय। बढ़िया तीजा पोरा मना के आए हव, बढ़िया बढ़िया लुगरा पाए हव। हाँ, नहीं दीदी, अउ अतेक सुंदर गणेश पक्ष में इतवारी मानत हो नहीं का? हाँ, ये महीना में पांच ठन इतवार मानथे आदमी। मन ह होगे त तीन ठन मानथे, नहीं कई झन मन एके ठन ला मानथे। एक ठन तो गांव देखे जिहां 12 महीना इतवार मानथे। हाँ, 12 महीना इतवार मानथे अपन अपन हिसाब हे। ये गांव के देवी देवता ल मनाए खातिर बर। अब काबर देवता मन हे बहिनी हो, त हमन हन, अब हमन हन त देवता हे। त आप मन के बीच में अवश्य सती प्रसंग पर ले चलत हन, चर्चा करबो कि एक दिन माता सती हे तेन भगवान भोलेनाथ ला पूछिस, है नहीं, ये राम कोन हे? जेकर कथा रोज ते जपथस ते कोन हे? जेकर सुने ले पाप ह कट जथे, मोक्ष हो जथे, कोन हे? रोज के ते ओकर नाम ला जपत रहिथस, जो कोन हे? ये कथा सुने के लालसा हे महाराज, मोला बता दे। एक ठनो बात बोलत हों बहिनी हो, नाराज मत मानहू। कथा कब बोलना चाहिए? जब सुनैया के मन हे त। सुनैया ह पूछत हे, दे कथा ल कहि देते गा, त बोल, एक्स्ट्रा मत बोल कथे। नहीं बहिनी, त माता पार्वती कथा सुनिस, अब कथा ला सुने के इच्छा बनइस। प्रसंग आप मन के बीच में ले चलत हन, 47 नंबर दोहा, बालकांड। बालकांड के कथा आप सबके बीच परोसे के प्रयास करत हन। धन धन गांव के नर अउ नारी, तुंहर का गुण ला गावंव, हमर बर दया करे भारी। मोर गांव के तरिया म भैंसा बरोबर बोजाए रहे, मैं भैंसा ल का कम दिखत हंव? लोटा भर म बुड़े रहे, चिखला म सनाए रहे। जोंक मन मोला दाई धरे रिहिसे बड़े बड़े, बीच तरिया म सुरतावत रहे, थकहा कस खड़े खड़े। उही समय म एक नगरिहा उद्घोषक भैया आइस, तरिया म बुड़े देख के मोला एक कोर्रा लगइस, कोर्रा के मार ला खा के मैं आगे आ गेंव वो, चिखला ला झटकारत दाई, दुलना डहार भागेंव वो, दुलना डहार भागेंव वो, दुलना डहार। आके देखे वे तरिया म हंसा मन सकलाए हे, सुंदर निर्मल पानी पी के दुख पीरा बिसराए हे। मन म सोचे वे तरिया म कोनो दिन नइ आए रहेंव, अइसन सुंदर तरिया ल छोड़ के कहाँ किरहा तरिया म बोजाए रहेंव, किरहा तरिया म बोजाए रहेंव। बड़ा भाग मानुष तन पावा, बड़ा भाग से मनखे शरीर मिलथे वो मन टोरा। देख ना हो। आनते तानते ल देखथे ना बहिनी, हम अपन आप ला मैं हाफ माइंड टाइप के महसूस करथंव। मैं पागल हंव का रे, इसी टाइप के लगथे कसम से। अब मैं कथा कहा था मैं, अइसे लगथे मैं तुझे पागल हंव, नहीं दीदी। सोच दे, मैं बार बार बोलथंव बहिनी हो, भले कम सुन, बने सुन, ध्यान लगा के सुन बेटी, चेत लगा के सुन, दिन भर में एके टाइम खा, फेर अच्छा आइटम खा। तीन बेर खेड़हा ल उसन के बदनाम मत हो। कइसे दीदी? खाते छव कि कदर कचर तीन बेर ले झेला तो सेव बेकार। वो अंग नहीं लगे। एक बेर खा, फेर पनीर उनीर होगे, ठीक लागे। नहीं, त एकरे सेती मैं आप मन से निवेदन होथे, तो मोर अक्कल उक्कल नहीं हे, मैं दिखे में खुदे काबिलियत अच्छा नहीं लगे मोला। अब सामने में बइठे मोर कोती देखो है, लुक एट मी, आई कांटेक्ट लड़े के देखो, मैं खसर्रा टाइप के दिखत हंव। आप मन मालूम हे, आप मन देखत आवत हो, कथा प्रसंग में ले चलबो का? एक बार भूपति मन माही, भे ग्लानि मोर सुत नाही। अउ एक बार शब्द ला बाबा गोस्वामी तुलसीदास पूरा रामायण में ना 18 बार लिखे हे। तेमा 11 बार बालकांड में लिखे हे। सुने हो दीदी, एती ल देख ना, यहाँ उमर में आते तो एती ल देखता। सियानी ने एती देखत राहत हो। बोल सियावर रामचंद्र की जय। मैं साफ बोलथों, नहीं वो। वो कहात होही रोगहा भैंसा मोला पट ले देख परी। तो इतने मत कर। हम तुम्हार गाँव इतना जोरदार लगत भगवान कसम। हाँ, हमला तो अइसे लागत मौसी, ये कोनो घर कुरिया ल चढ़ा देती ते एक आध दू साल रह जाते, अइसे लागत। इतना बढ़िया गाँव हे, बइठते साथ अतका झन सकला गे, अब रात भर रहना हे, हे नहीं? आज जतका झन रामायण सुनही, ओकर एक साल के बीमा हो गे। ओकर घर दुआर, पुत्र परिवार, एक साल तक कोई संकट नहीं हे। ओकर घर में खुशी रहिथे। काबर बेटी, कथा सुनथे ना, त मरइया रहिथे, तेहू ह बाँच जथे। अउ कथा नहीं सुने ते अपने मइके में जाके भंग भंग ले बर जथे। कथा सुनिस कोन ह? हैं? कथा कोन सुनिस बेटी? माता सीता। अशोक वाटिका में कोन किहिस? बजरंग बली ह। तिरजटा ल कहत रहिस, तें रहेस का हो? नहीं रे, हम कहते, तिरजटा ल कहत रहिस, आगी बार देते दाई, रोगहा रावण आके मोला रात दिन धमकावत रथे, तेकर ले मर जाते। ओतके बेर बजरंग बली ओला रामायण कथा सुनइस, कथा सुनते ही माता सीता के दुख भाग गे, मरइया रिहिस तेहा बाँच गे, हे नी? अब कथा नहीं सुनिस कोन ह? सती। अपने मइके में जाके बर गे दीदी, त तुमन जइसे कोई मरे बर होही ना, त अपन मइके चल दू। या भगवान, हाँ, हमर ददा मन ला फोकट के अपलोक मत लगाहू, अइसे तुहर दाई ददा फंसही, अइसे कहा। या रामचंद्र की जय। हैं? उही प्रसंग मोला मिले हे। सती के वियोग में गए। अच्छा, एक बात बताओ दीदी, हर झन अपन पति ल बने दिखय कि सोचव कि नहीं? बता, हर झन ह जेकर बर बिहाव हो गे, तेन ह किथे कि हमर घर वाला बने दिखय कि किथव कि नहीं? अतका झन में कोन दाई बताओ त अपन घर वाला खसर्रा देखना चाहत हो? बने दिखय किथव ना? हैं? दिखय किथव नहीं? हाँ, अतका झन ददा बइठे ते बता, हमर घर के गोसइन बने दिखय किथे। अभी अभी तीजा बुलके, जेकर घर वाला टीप टाप हे, कोनो लाय बर गिस होही नहीं, त पहिली सहेली मन ला बतावत रहिस होही, वही दावत हे, सोनू के पापा। हमार बाई तो अंते गली में रेंग देथे। काबर भंग भंग आवत हे बताए लगही कि काबर धोती बंगाली वाला कोन बताही कइसे? हैं? त माता पार्वती ह शंकर भगवान दुनों बइठे रहय। शंकर भगवान के मुँहे मुँह देखय। शंकर भगवान कथे, "काबर मोर मुँह मुँह देखथस पार्वती, का कमी हे मोर में?" शंकर भगवान ल कथे, "प्रभु, काय ते ह सांप डेढ़ लपटाय रहिथस प्रभु, बने लागथे। विभूति रमाय हस, राख ल चुपरे हस, बने लागथे। त ये जटा बनाय हस, तेहू बने लागथे, बड़ के दूर चुपरे, तेहू बने लागथे, कमंडल धरे, तेहू बने लागथे, तिरछुल धरे, तेहू बने लागथे, डमरू पकड़े हस, तेहू बने लागथे। त का चीज ह बने नइ लागय ओ? ये मुड़ी के माला पहिरे ते बने नइ लागय, ये मुड़ी के माला ल हेर के फेंक।" शंकर भगवान कथे, "पार्वती, हैं, ये मुड़ी के माला काकर ए बताहूं तोला दुख होही, काकर ए? ये ककरो नोहय वो, ये तोर मुड़ी के माला ए, ये तोर मुड़ी के माला ए, ये तोर मुड़ी के माला ए। मैं तोला अतका मया करथंव बही, ते जब जब मरथस, तब तब मैं तोर मुड़ी के माला पहिरथंव।" पार्वती कथे, "अई, मैं मरथंव? हाँ, आप मन ह नहीं।" पार्वती कथे, "के डोज वैक्सीन लगाय हस? नहीं मरस। कोन डोंगरी जड़ी बूटी खाय हस? नहीं मरस।" भगवान कथे, "देखो, जे राम नाम के वैक्सीन लगाही अउ राम कथा के जड़ी बूटी खाही, वो कभी नहीं मरय, अमर हो जाही, अमर हो जाही, अमर हो जाही।" त मैं कब मरेंव? ते एकर सेती मरेच ओ, ते काकर बेटी अस? दक्ष। दक्ष याने हुसियार, अउ हुसियार के बेटी महा हुसियार। देखबे दाई मन बइठे तुमन, तुंहर ददा कस हव नहीं हो। बता, जतका झन दाई बइठे ते अपन ददा कस हे, अउ जतका झन ददा बइठे ते अपन दाई कस हे। दाई के रोल में जाथे टूरा, अउ ददा के रोल में बेटी मन जाथे। ओकरे सेती बाप के दुलौरी बोलना बा, अउ महतारी के दुलरवा। हाँ, दाई मन ह, बेटी मन ह अपन ददच कस रथे। जेकर ददा सिधवा, तेकर लड़की सीधा रथे। जेकर ददा कोनो अकड़ू, त जान डर ओकर टूरी तको अकड़ू रथे। हाँ, निश्चित हे ईमान से। ओकरे सेती पहिली के मन नहीं, लड़की मांगे ल जाय त लड़की नहीं देखत रहिसे। टूरी चाहे खसर्री रहा, चाहे बिलई रहा, चाहे भदभदी रहा, चाहे मोटल्ली रहा, चाहे टेटकी रहा, कोई नहीं देखय, ओकर ददा ल देखय। काबर? जेकर ददा अच्छा, तेकर बेटी अच्छा। हम ककरो रंग ला घोर के नहीं पियन। बहू बने हे त चीज सकला जही, अउ बहू कोनो बंग बंगही हे, रोज के ब्यूटी पार्लर जात त तोर चीज ह सिरा जाय। हैं? नहीं का? वइसने सोचय वो, सुने मौसी मोर कोती ल देख। हैं? लड़की पहिली के मन लड़की मांगे ना, त ओकर ददा ल देख के मांगे, समधी कैसा है? आज के मन मांगथे, समधी ल थोरे देखथे, समधिन ल देखथे। अउ समधिन ल देख के मांगबे, त झगरहिन बहू म भरबे। कइसे हे गा फलाना? ते तो ओकर ददा ल नहीं देखे, ओकर दई ल देख के मांगे। झगरहिन बहू ल पा गे, अगले जनम में ते दक्ष के बेटी रहे वो, अब तोल बतावत हंव का, ते कइसे मरे। तोर दुनों एक दिन, एक बार त्रेता युग माही, असंभु गए कुंभज ऋषि पाही। तोर दुनों कथा सुने बर गेन, मैं बइठे हंव बइला में, अउ बइला में बइठ के निकलत रहे वो सती, वो संग सती जग जननी भवानी। माता पार्वती ला भोलेनाथ कथे सती, काहे सब सुनइया बइठ गे हे, हमन आखिरी में बइठबो, डिस्टर्ब नहीं करन। वो आखिरी में कोंटा में बइठे रहय, कोन? सती अउ शिव कथा सुने ल बइठ गे, बघवा बइला लेके खूंटा में बांध दे। ओ समय बघवा बइला एके खूंटा में बंधावय बेटी, अब तो कुकुर कुकुर नहीं बंधावय। अपन सगा ल देखथे बगिया जाथे। हैं? एके खूंटा में बंधाय हे कोन ह बघवा बइला, अउ कोन कथा सुने बुआ कोंटा में, सती, सती, ए सती, चुप बैठ, ध्यान लगा के सुन, सुर सत्य में आत्मा परमात्मा में होना चाहिए। शिव जी बइठिस, आँखी ल मूंद दिस, अउ कथा सुनइया आँखी मूंदना चाहिए। ताकि चेत नहीं रहे कोनो कोती, अइसे आँखी मूंदा चलो। काबर एती तेती देखत हो तुमन, कोन ह दार चढ़ावत हे, कोन ह ओकर आलू कतका बढ़े, भांटा कहाँ हे? हैं? अब देखो घर में नहीं चुराय, तेन ह रामायण में चढ़थे। ओकरे सेती माई लोगिन मन ह थारी ल तोप के लाथे। नहीं जानबो वो, बने चीज ला कोन तोप के लेगही बेटी? अउ देखावत लेथे। त कइसना कइसना चढ़थे जानथस? जरई वाला आलू, सुखाय मुनगा, कोचराय भांटा, घर में मत चुरा ते भंडारा म चुरा, टोली वाला मन चुचरा। अब मर के करता है बेटी, आँखी ल मूंद ले। कोन मूंदे हे? शंकर जी। देख, अक्सर देखबे, आँखी ल कोन मूंदे हे? शंकर जी। सुर सत्यम हे, आत्मा परमात्मा में हे, एकदम देखत हे। जय हो भगवान की कथा ल सुनत हे, अउ दाई सती ह चकर बकर देखत। अई, हम तो एकर ले बड़े होई का तो रे हो, ये तो डढियारा डोकरा बइठे हे। कथा सुने ले एकरो ले बड़े होई कहत रहे। अई, अई, अब वो बड़े जन सांप ह बेटी, शिव जी के मुड़ी में फलगत रहय। शिव जी के मुड़ी में बड़े जन सांप ह फलगत रहय। कथा कहइया देख डरिस, कोन कथा कहइया? अगस्त ऋषि। अरे दादा रे! जेकर कथा कहत हंव, ते मन कथा सुने ल बइठे। बोल लखन सिया रामचंद्र की। अइसने किहिस, अब कथा पेंडाल ले उतर के जय शंभू शिव शंकर भगवान भोलेनाथ, अइसने कहिके उबड़ी गिर गे वो। काकर ऊपर उबड़ी गिरिस? शंकर जी ऊपर। कोन हा? अगस्त ऋषि, कथा कहइया। कुंभज ऋषि उबड़ी गिर गे। सती कथे, "ये काय कथा किहिस दई? हमर ददा कहे रिहिस हे, कथा कहइया वाला मन के सुनइया मन पाँव परथे।" देखे गा? अक्सर देखबे दाई मन ह ना, खामी ल जल्दी धरथे। नहीं माँ, अई कथा सुनइया मन के कथा कहइया पाँव परत दई। जबकि हमर ददा कहे रिहिस हे, सुने ल जाबे बेटी, कथा कहइया पाँव परबे, ये तो कथा कहइया पेंडाल ले उतर के हमरे पाँव परत। ये काय किही? शंकर जी कथे, चुप। न जगह पर माईलोगिन मन ला निधर के नहीं आना चाहिए। काबर कई प्रकार के देखत एती तेती रहिथव, कथा म ध्यान नहीं रहे कि तुमन ला नहीं कहत। भाई वो अपन काम करिस, पाँव परे के मन हे, पाँव पर दिस, ते सुने बर आए हस, ते सुन। अब ते कथा कहइया का कुर्ता पहिरे हे, त ते कुर्ता देखे हे? कथा कहइया दाढ़ी नान नान निकल गे। कथा कहइया अइसना हे, बिलवा हे, तोला काय करे बर हे? हैं? अरे भाई, तोला दूध पीना हे त दूध से मतलब रख। गाय ह करिया हे, लाली हे, चितकबरी हे, गाय ह काहीं ल पूंद के आहे, तोला काय करे बर? गाय ह काला नहीं खाय। अब ओतका बेर ते दूध ला अइसे चीख के देखबे, दूध तो कहीं खा के थोरे आए हो कि तोला दूध से मतलब हे दादा, अरे ज्ञान से मतलब हे। अरे सुनइया कहइया कइसनो रहे ते सुनना हो, नहीं, काबर पाँव परी। चुप ना रे डोकरी। भाई, वो अपन काम करत हे, ते तोर काम कर। हैं? भाई, मान ले जाए, तुमन ला उदाहरण पूछत हंव भाई, ये गांव के नाम दुलना, ग्राम पंचायत आय नहीं, एके ठन हे, आय नहीं, ग्राम पंचायत दुलना, सरपंच हे, सरपंचिन हे, सरपंच हे भैया, सरपंच हे, आय नहीं, सरपंच भैया, कोई भी काम ला करही त सरकारी नियम के अनुसार ला करही। वो अपन काम ला वो करही। अब मान ले जाए, ये गांव में काकरो घर बिहाव होवत हे अउ लाड़ू खंग गे, त सरपंच ह लाड़ू पास करही का? मान ले जाए, लाड़ू खंग गे, अउ लाड़ू खंग गे त एप्लीकेशन दे दूं का? सरपंच, हमारे यहाँ लाड़ू खंग गया, हमारे समधिन को तीन लाड़ू देने की कृपा करें। भाई, वो अपन काम करही शादी वाला, तोर काम पंचायत वाला, पंचायत वाला करबे, ओकर काम रिहिसे पाँव परे के पर दिस, तोर काम सुने के सुन। पर माता सती भ्रम हो गया। राम कथा मुनि बरज बखानी, अ सुनी महेश परम सुख मानी। मुनिराज कथा ला बखानत हे, बोलत हे, शंकर जी सुन के बड़ा खुश हो गए। वाह भगवान, वाह प्रभु, तोर विचित्र लीला हे। चल, चल, बोल, बोल, बोल। काबर पाँव पर गया? चलो, कथा ल बोल। शंकर जी कहत, कथा ल बोल। कथा ल सुनिस कोन? शंभु ह, शिव जी ह। कथा ल सुनिस दाई हो, कहत सुनत रघुपति गुण गाथा, कछु दिन तहाँ रहे गिरिनाथा। दू अक्षर के नाम वाली के चार अक्षर बढ़ गे। कथा सुनिस त काकर, शंभू के गिरिनाथ होगे। मुनि संग विदा मांगी त्रिपुरारी। पहली ए बेटी, एती देखना हो, कथा सुने बर गिस त के अक्षर के रहिस दीदी? हाँ? दो अक्षर। अब विदा मांगिस सुन के त के अक्षर के? मुनि संग विदा मांगी त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष कुमारी। अ दाई के अक्षर होगे? गिस त 10, अभी दक्ष कुमारी पाँच। देखो बेटी हो, मैं समाज में पाँव पर के कहत हंव, कथा सुनथे ना, तेकर दू के चार होथे, अउ कथा नइ सुनय ना, तेकर 10 के अउ पाँच होथे, पाँच होथे, पाँच होथे। ये रामचरित मानस की विशेषता। ये रामचरित मानस के विशेषता हे। एकर समान, एकरे सेती कहिथंव, ये कलयुग में केवल राम के नाम ही सार हे, बाकी कुछ नहीं। कलयुग में दान ते नहीं कर सकत, कलयुग में तपस्या करहूं कहिबे बेटी त नहीं कर सकत, जंगल में तपस्या करना रहिथे, उहां कतको घूमत तूक दिस त। कलयुग में ते तपस्या नहीं कर सकत, कलयुग में ते नियम से नहीं रह सकत, रह जाबे दीदी? बस कलयुग में मैं पाँव पर के दुनिया के बेटी मन ला, दाई मन ला, ददा मन ला निवेदन करत हंव, केवल राम के नाम ही सुन लो, काबर ये दू के ला चार बनाथे, दू के ला चार बनाथे, तो केवल राम कथा। एकाध ठन भजन उजन नइ सुनबो, हमी छमी थोरे बोबियाबो। अइसे त हम कोनो व्याख्या चालू कर देन नहीं शाम पति। त हमर हे ना, 1 घंटा में एके भजन होथे, हम ओकरे सेती 1.5-2 घंटा वाला म जाथन। 1 घंटा बुला के नहीं देख ले। नहीं ताय दीदी, तुहर गाँव हम तो अभी रात भर रहिबो। हम अउ कोनो मंच में जाबे नहीं कर। छह टोली ला अकेला। ठीक है? आगो का दे भैया। बाकी टोली वाला मन मोर अउ भट्टम पाही नहीं, सुक्खा नदन गिरा दी। काबर तोरे बर थोड़े के से भजन हो जाए बेटी। एक बार चलो दोनों हाथ उठा, तो पीछे तक से जब सबसे निवेदन है, हाथ उठा कि हाँ, जे हाथ उठाही तेला भगवान उठाही। अच्छा, एक ठन निवेदन करत हंव, उठना यानी तरक्की होना। ए दीदी, उठना यानी तरक्की होना। त कोन कोन तरक्की नहीं चाहत हो, बता? हैं? त जे जे तरक्की चाहबो, दाई उठइस रे। हाँ, कुर्सी में चल दाई उठावो, तोल भगवान उठाही दाई। वो खाले कर दी। सही मोल उठा दी। का होई वो रामायण सुनत सुनत रेंगी देबे त। भवसागर ले चल, हाँ, हम तो उठावत हन भैया। हाँ, जे जे हाथ उठा, लइकोरी छोड़। हो सकथे हाथ उठाए, लइका ढूंढ के तर। अरे हाथ उठा एक साथ। हाँ, चलो, हाथ उठाओ। चलो। हाँ, जोर से जयकारा लगाओ। हर हर जय जय श्री राम। आओ, एक प्यारा सा भजन आप सबों के बीच में, फिर आगे की चर्चा। पानी रे पिए पियत भर, तैं भजन कर ले दीदी, जियत भर ले वो भजन कर ले। तैं भजन कर ले भैया, जियत भर ले रा भजन कर ले। सियावर बर मोर पड़ गे रैना, इहाँ कोल के दिन रैना। हरि भजन मा मिलही तोला चैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम, हाय रे मोर मैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम, हाय रे मोर मैना। बर मोर पड़ गे रैना, इहाँ कोल के दिन रैना, बर मोर पड़ गे रैना, इहाँ कोल के दिन रैना, हरि भजन मा मिलही तोला चैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम, हाय रे मोर मैना, तोला चैना, तैं गा ले सीताराम, हाय रे मोर मैना। भरत प्रिय राम राजा राम चंद्र देव की जय। बोलो राधे। अब देखे बेटी, दू के चार होथे ना बेटी, अउ नहीं सुने तेकर 10 के 5 हो गे। अब देख दाई, शंकर जी अउ माता सती वापस लौटत हे। देखे तो कहाँ ले? अगस्त ऋषि के आश्रम ले, कुंभज ऋषि के आश्रम ले वापस लौटत रहे। तब भगवान के कथा कोन सुने रहे? भगवान शिव जी हे। त ओकर मन में ये लालसा रहे कि जे भगवान के कथा सुने ओकर दर्शन हो जातिस। काकर मन में? शंकर जी। थोड़ा बात पूछत जाओ, बोलते जाओ तुमन, ताकि मन में बने। एक ठन अउ तुंहर गांव बर विशेष ध्यान देत हंव भाई, बने दाई मन पाठ करे बर बढ़िया भिड़े हे। हम गांव में तो नहीं है, वो गोबरे कचरा तक सीमित है। ईमान से कहा, मैं बेटी मन ला, दाई मन ला पाँव पर के कहत हंव, ये आवत ले मैं देखे हंव, ये रामायण के पाठ ला दाईच मन अउ बेटीच मन करत हे, है नी? त लगथे ये क्षेत्र के वो पहली मर्तबा गाँव हे, है ना? ये बेटी अउ दाई मन के संख्या, ये मन रामायण में भी सबसे आगे भई। एकर सेती आप ध्यान से सुनो, तुहरे बात हे, हैं? शंकर जी के मन में हे, भगवान के दर्शन हो जातिस, काबर ओकर कथा सुने रहा, ओकर कथा सुने रहा त मन में कहत रहा, त उही समय भगवान हा अवतार ले डरिस हे। अउ तुमन कहत हो बेटी, ये रामायण ह एके बेर होगे कहिके, 100 करोड़ रामायण होगे। कई बेर ले राम जनम होगे, कई बेर ले सीता हरण होगे, कई बेर ले रावण मरण होगे। वइसने बेटी हमरो मन के जनम कई बेर ले होगे। सुने संचालक भैया, तोर कई बेर ले दसगात्र होगे। अब ये होई बर माचे, नाराज मत मान। ईमान से वो, जतका बइठे ना, तेकर कई बेर ले छट्ठी होगे, कई बेर ले बिहाव होगे, कई बेर ले मरिया होगे, पंचावन होगे। ये कहा था जबर मन के पहली बार हे कि? हाँ, कई बेर ले। तइसने वो जमाना में राम ह जनम ले डरे रहा, अउ माता सीता ल खोजत, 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 खोजत जात हे, काबर वो राक्षस हर के लेगे रहा। ई भगवान के बड़ा विचित्र लीला हे ना। अति विचित्र हरि चरित्र जानइ परम सुजान। अब ले तो ईश्वर होके भी खोजत हे। काबर ईश्वर ह का बने हे बेटी? अच्छा बोलो, रुक लो, रुक लो। ईश्वर ह काय बने हे? मनखे। का बने हे? मनुष्य अवतार ले हे। अब मनुष्य ह जानबूझ के खोजथे, जानत तभो ले पूछथे, काय करत हस भौजी? ये देखत हस निंगत तेल। हैं? है नहीं? गोबर फेंकत रहिथे, या, कहाँ जात हस भौजी? त प्रसाद बांटे बर थोरे जात हे। गोबर ल फेंके ल जात हे, ठीक हे? तभो ले जान के भैया अनजान हो तो मनखे होथन कि नहीं? जान के पूछथे, और जानते हुए जो पूछता है उसे ही मानव कहा जाता है, मानव कहा जाता है, मानव कहा जाता है, मानव कहा जाता है। वही जानकारी है। हम जान के अनजान हन कि नहीं भाई? अतका झन बइठे भगवान के संबंध में बोलत हो, सब झन जानत हो कि भगवान के कथा सुनबो त तरबो कहिके। सब जानत हे, मंजन दबाबो त मरबो कहिके। माई लोगिन मन दबाथव माखुर मंजन, ददा मन तो घिसे के छोड़ देथे, तुमन तो गुप्त रूप वाला। वो दिन हो, घर सगा गे हो, बेटी सगा, अब ओकर बहू मंजन दबा पाँव परे। अच्छे, या अपन लोंदा ला। अब मैं हंसवा परे हूँ। अब वो निहिरे रहा, ही ही कि हंस परी, जम्मो मंजन मोर गोड़ में उलदा। अब महूं का आशीर्वाद दऊं, जा बेटी, अइसने उलदत रहिबे। हैं? ते जानत हस नहीं, मंजन ला तो बहुत मरहू कहिके। जानबूझ के मनुष्य काम करता है, जउने जगह निषेध लिखबे, तिही जगह प्रवेश होथे। ते लिख दे ना, गुटखा खाना मना है कहिके, उही जगह खाई। हैं? यहाँ पर थूकना मना है, उही जगह थूकी। काबर मनुष्य जानबूझ के अनजान बनता है। एकरे सेती एला मनखे कहिथे मौसी, सुने वो चश्मा वाली बहिनी। ए रोगहा भैंसा मुही देख परिस का। या रामचंद्र की जय। ईमान से कहो, तुम्हार गाँव इतना अच्छा लगत, बड़े दाई भगवान कसम, या डोकरी तक ह स्माइल फेंका। ये दे, ये दे, इसने हाँसत रही ना। हैं? हाँस ले, गोठिया ले, चार दिन के जिंदगी काय रखे बड़े दाई, कोन ला कतका बेर पॉजिटिव घोषित कर दी। ए जीवा, कई ठन गाँव के सुनइया देखबे बहिनी, बोले के मन नहीं होय। अउ रोगहा ओकरे मुनि बनत तो कामू बनी। बाती हमर कोती लवन साइड जाबे नहीं, अतेक चाकर चाकर दू ठन पूरी पहिरे रहिथे। या चाकर चाकर। रात कन हाँसत हे कि फूली हरे कि या बड़ा ससुर की जा। या हमर एती गरियाबंद रायपुर कोती बने रहिथे दीदी। हाँ, बोल सियावर रामचंद्र की। हाँ, आप मन बतात हँव, जिंदगी कोई ठिकाना नहीं हे। हाँ, सुने गोठिया ले। कइसे दीदी? अइसन तो गा, प्रसंग कितना मार्मिक हे, देखे बेटी, बड़ा मार्मिक प्रसंग हे दाई सती के जीवन में। हाँ। अति विचित्र हे, भगवान स्वयं जान के खोजत हे, ले भगवान नहीं जानही वो। ओकरे बसाय दुनिया, ओला दुनिया ल वो बसाय हे, हाँ? तुलना में काकर घर कहाँ हे तेला खोजही वो। अउ भगवान पूछत हे, काला पूछत? अउ अइसे पूछत दीदी, बड़ा विचित्र पूछत हे। रूख राई पूछत हे। देखे हस गा महुआ, देखे हस कोई, देखे हस बमरी, अउ काला पूछत हे? वो चिरई मन ला पूछत हे। मोर सीता ल देखे हस सुआ, मोर सीता ल देखे हस घुघुआ, मोर सीता ल देखे हस मिट्ठू। त वो देख के देखइया मन ला विचित्र होगे, अति विचित्र हरि चरित्र। भगवान के चरित्र अति विचित्र हे दाई। अउ चित्र काला कथे मौसी? जे समझ आथे ते चित्र हे। आथे नहीं। ये काय? ये समझ नहीं आवत हो? ये काय? ये चित्र हे। ये ह चित्र हे, समझ आथे चित्र हे। एक ठन ह दिखत हे, फेर विचित्र हे। हीरो हीरोइन मन फटफटी में चढ़ के सात मंजिल ले कूद दिस, फेर रोगहा ओकर गोड़ नहीं टूटिस। चित्र हे, हैं? सात मंजिल ले कूदिस हे भाई, तब रोगही रोगहा मन के गोड़ ह नहीं टूटिस हे। त ये विचित्र हे। एक ठन अउ होथे बेटी हो, जे बिल्कुल समझ आबे नहीं करे, जे ते समझ नहीं सकत, ये भगवान हे। अरे भगवान होतिस तो बड़ा विचित्र कइसे? अति विचित्र लीला करत रहय। अउ लीला करत हे त शिव जी किथे, अरे दादा, भगवान लीला करत हे, दर्शन होगे, ओला डिस्टर्ब नहीं करंव, दुरिहा ले प्रणाम करंव। दुरिहा ले पाँव परंव, जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चलेउ मनोज नसावन। जय सच्चिदानंद भगवान की। शंकर जी तनाक ले गिर गे ऊपरी। सती कथे, देख कइसे बइहा होगे यार, जादा गांजा पी डारे यार, जेने जगह पाथस तेने जगह घोलन। वो जाते मन भगवान हे रे भगवान। वो जात हे दू झन लइका ना, भगवान हे। वो भगवान मन सीता ल खोजत हे, चोरी होगे सीता दाई के। वो भगवान हे, भगवान होही ते अपन बाई ल खोजही। जे अपन गोसई कोन जगह रहिथे नहीं जाने ते का भगवान हे? देखत हे, अरे भगवान हे रे जाकी। बाप ल मन की कोचका जोर से, नो भगवान, नो भगवान, अरे भगवान हे। सती के मन में संदेह होगे, बेटी, ये भगवान नोहे कहिके। माता सती के मन में संदेह होगे, शंका होगे, ये भगवान हइच नोहे, ये ईश्वर हइच नोहे। ईश्वर होतिस त अपन पत्नी ल खोजतिस। दुनिया ल वो बनाय हे, दुनिया ल वो संभाले हे, कण कण में राम हे, कण कण में भगवान हे, वो अपन पत्नी ल खोजही, नोहे। ये काकर मन में होगे? सती के मन में होगे। अउ जहाँ आदमी के मन में संदेह होगे, ये कइसे होही? त समझ ले बेटी हो, तुम्हर पाँव परत हँव, वो कथा के मरम ला नहीं जानिस, कथा के मरम ला नहीं जानिस। ऐसे कैसे हुआ? ऐसे कैसे हो गया? भैया, संचालक भैया, वो दिन एक झन आदमी बलइस, ए जी किथे, काय? ते रामायण के टीका करथस, हाँ। त सुरपनखा के नाक ह कटइस किथे, हाँ। त तोला काय प्रॉब्लम हे? तो कल सुन ना बेटी, सुरपनखा के नाक ला लक्ष्मण काटिस किथे, काटिस तो भैया रामायण में, त ओकर कुटका कहाँ हे? अब ले मौसी, मैं ओकर बर कुटका खोजंव। ऐसा कैसा हुआ? वो कहाँ है? ये करना, ये कहना राम कथा में वो है मोह। अपन रूप ला छोटे कर सकथे का बहिनी? अपन वो मुंदरी अउ गदा ल छोटे नहीं कर सकही? क्यों? अइसने दाई मन बइठे हो, कसम से बजरंग बली के आगे बढ़े के कारण माँ हे, माँ हे, माता सीता बर वरदान रहे। अष्ट सिद्ध निधि के दाता, असबर दीन जानकी माता। अष्ट सिद्ध नवनिधि के दाता अउ असबर दीन जानकी। कब दिस वो? कब दिस? अच्छा, तुमन मांग काकर बर भरथव? ए लाली ला। अभीचे हुंजा दे बर रहिस हो, कहाँ गे रहे तुमन? बइठा बहिनी, बइठा वो, बइठा, बइठा। तुम्हर धुंगिया ल हमन तापत हन। यार रामचंद्र की तो, देख, देखा, रामायण में जाबे त खाली ओतके बेर धुआं। अउ हमन खरखरासी लागत। अते बने जय भगवान। नाती बहू गुड्डू दे दे। 8 रुपये के नरियर में गुड्डू हो जाही। या रामचंद्र की जय, जय भगवान। कइसे करबे, श्रद्धा ताय ना मौसी। हाँ, पाँव पर ला हो। भगवान तुमन ला बढ़िया रखही दाई। तुम्हर लोग लइका मन खूब आगे बढ़ही दाई। खूब पढ़ही लिखही, नौकरी पाही वो। नहीं नौकरी पाही, फ्री फायर खेलही, सिया रामचंद्र की जय। वहाँ बनी, वहाँ देखी जाए। पाँव परत हे, दिन देख दीदी, बड़ा विचित्र कथा हे। हाँ, त अइसने शंका करत बेकार हे नहीं। कब? अच्छा, एक बार पूरा प्रश्न चलत रहिस हे, ये अष्ट सिद्ध नवनिधि के दाता असबर दीन जानकी माता, कब? तुमन लाली ल काकर बर भरथव? काबर भरथव? पहिली दाई बइठे, पूछ ले, पाँव परत हंव। कतका धुर ले लाली भरय दाई? अच्छा, ददा मन शुरू के शादी होइस त कतका धुर ले भरे रहिस हो? नाक के आवाज। काबर महूं भरे हंव त। ये दिल देख ना मौसी। के बेर? सात बेर। ये हरे तीन। ये नहीं जाना कभी भरे नहीं हे। मोर कोती देखथे त बचिया। नहीं गए। ये चार, ये पाँच, ये छह, आ ये सात। ये देख चेथी गावत हे। हाँ, वइसने वो ढांकथे तको। ए, काबर शुरू म अतका दूर रहिथे ना, वा। एक, एक, दू, तीन, चार, पाँच, छह। त शुरू शुरू में बने ढकाय रही। दू तीन महीना अतके पन रथे, भले खंभा म रहत जा। आन 6 महीना होई तन अतका होथे। हे नहीं बा? 1 साल होई तन अतका, एक झन लइका होई तन अतका। अच्छा, मैं पाँव परत हंव बहिनी, ये सिंदूर काबर लगाथव? कसम से कहत हंव, पति के लंबा उम्र के लिए, पति के लंबा उम्र के लिए, पति के लंबा उम्र के लिए लंबा सिंदूर। हे कि नहीं? जतके लंबा मांग, ओतके लंबा पति जीथे। काबर? पति हे त गति हे, अब पति नहीं हे बहिनी, त बड़ा दुर्गति होथे ना। मैं कसम से मंच में बोलत हंव, मोर बेटी हो, ते 50 रुपया के लुगरा काबर पहिरत हो? पहिर, 50 रुपया के लुगरा ल पहिरत होबे, तेहा ना बजरहा ल पहिने होबे बेटी, 10-10 रुपया के खिनवा खूंटी ल पहिरे होबे वो, ते 25 रुपया वाला चप्पल ल पहिरे होबे। मांग में सेंदूर भरा हे, अउ ते कुरिया म क्यों न होबे, कुंदरा म क्यों न होबे, पति जबान भर गोठियात हे, कसम से कहत हंव, ओकर ले बड़े सुख नइये, ओकर ले बड़े सुख नइये, ओकर ले बड़े सुख नइये। हाँ, पति मुंह लगा के बढ़िया गोठियात हे, पति जियत हे, ओकर ले बड़े सुख नइ हे, चाहे ते कुंदरा म क्यों न हो। अउ ते मार्बल में हस बेटी, टाइल्स वाला घर में हस, कार में आवत हस, कार में जावत हस, 6000 के लुगरा पहिरे हस, अउ घर वाला कोई मंद पी के गोय गोय छरत हे। चला, हम लेगने आए। मैं कसम से कहत हंव, तुंहर पांव परत हंव बेटी, वो स्वर्ग नोहय, वो नरक हे, वो नरक हे। चाहे कई करोड़ के पहिरे हे, चाहे कई करोड़ के गए हे। पति के लंबा उमर के लिए एक दिन के बात हे, माता सीता भरत रहय का मांग ला। बोले सिया मैया से अंजनी के लाला, बोले सिया मैया से अंजनी के लाला, मांग में सिंदूर मैया किस लिए डाला, मांग में सिंदूर मैया किस लिए डाला। बोली मुस्काती मैया सुन मेरे प्यारे, बोली मुस्काती मैया सुन मेरे प्यारे, पति के उमर के लिए मैंने सिंदूर डाले, पति के उमर के लिए, हो, पति के उमर के लिए, अरे मैंने सिंदूर डाला अंजनी के लाला। बोले सिया मैया से अंजनी के लाला, मांग में सिंदूर मैया किस लिए डाला। हैं? बजरंग बली कथे, माँ, तोर चटिक भर, तोर अतकी कन बिंदी भरे ले, अतकी कन सिंदूर भरे ले मोर प्रभु अतका लंबा जी, तो देख धरिस अपन शरीर अंग में सिंदूर चढ़ा दिस, सिंदूर चढ़ा दिस, सिंदूर चढ़ा। बजरंग बली ल ओकरे सेती सिंदूर ना बेटी। हाँ, उही दिन किहिस, अष्ट सिद्ध नव निध के दाता, अउ असबर दीन जानकी माता, असबर दीन जानकी माता। हैं? मोर के एक अर्थ हे दाई हो, भगवान के लीला बड़ा विचित्र लीला हे, अति विचित्र हे भगवान के लीला। आओ, एक प्यारा सा भजन के बाद पुनः चर्चा करेंगे। बोल सियावर रामचंद्र की, हर हर। भरत प्रिय राम राजा राम चंद्र देव की जय। बाली ला झन बान बनाबे। आहा। बाली ला झन बान बनाबे, बीना के सुर साज ले। बीत बात भले भुला जा, सुरता कर ले आज रे। बीत बात भले भुला जा, सुरता कर ले आज रे। भूले चूक लेनी देनी, भूले चूक लेनी देनी, ए जिंदगी के बातें। कभू जुड़ घाम छाँव, कभू दिन अउ रात हे। कभू जुड़ घाम छाँव, कभू दिन अउ रात हे। करम कर जा रे हंसा, करम करे जा रे हंसा, करम करे जा रे हंसा, करम करे जा रे हंसा, ये किस्मत के खेल ये। जीत जिनगी तब तक रही, जब तक दिया म तेल हे। जीत जिनगी तब तक रही, जब तक दिया म तेल हे। भरत प्रिय राम राजा रामचंद्र देव की जय। दोनों हाथों से बजाओ। जय हो। भरत प्रिय राम राजा रामचंद्र देव की जय। एक बार बोलो, हर हर। अल्लर हो गे, अब मोर गोठ सुनहू बेटी। बार बार पति समझही तभो ले बात नहीं माने। एक ठन बात बोलत हों गाँव के दाई बहिनी मन ल, पति के बात ल नहीं माने ना दीदी, तेकर कल्याण नहीं हो। शंकर भगवान सोच डरिस, सती, तेहू जगह रोकत हस मोला। ये लइका मन के पाँव परत हस कि कहत हस, ये लइका नोहे, भगवान हे। ई दुनिया के रचयिता हे, दुनिया के चलाने वाला हे, निराकार निर्गुण हे ई हा। कतको चेताइस बेटी, कतको बोलिस वो, फेर माता सती ला ज्ञान उपजबे नइ करिस। एक ठन बात हे ना, तोरे असन दाई दीदी मन किथे विनाशम काले विपरीत, हे नहीं? जब विनाश के समय होथे नहीं बेटी, त आदमी के बुद्धि ह लहुट जाथे किथे। हाँ, नाश के समय ना आदमी चेत नहीं रहे, कतको समझा डर ओकर मन ह बोलबे नहीं करे, ते काहीं कर डर। हाँ, ये टूरा गंजा हे वो, झन एकर करा बिहाव कर, नहीं, ये टूरा दरुहा हे वो, झन, ये बेटी हमर अंतर हे वो, एकर हमर नहीं बने वो, नहीं, मेरे को कुछ नहीं चाहिए, मेरे को लड़का चाहिए। बस खत्म। हाँ? कैसे? मैं कुछ नहीं चाहिए, मेरे को लड़का चाहिए। त विनाश के समय होथे ना बेटी, त बुद्धि भ्रष्ट हो जाथे। नहीं दाई बहिनी, कथे नहीं, त तोर बस के नहीं हे, बस। तोर मन के, कई झन मन किथे, हाँ, हमर गांव में एक झन डोकरा, कोनो फांसी लगावे नहीं, कहीं खा के मरे तेला इतना गाली दे वो। दुनिया में निकल जा रहिते रे, फांसी लगा लेच रे, बेईमान, चंडाल, तोर असन ला तो साबर में गोभना चाहिए छिका। अब उही डोकरा लगा डरिस। ले गारी देवे ती लगा डरिस, पीपर खाल्हे झूल गे। तब बेटी हो, नाश के समय आथे ना, त आदमी कतको समझा डर, वो लगबे नहीं करे। हाँ, माता सती असन ला बार बार किस, लाग न उर उपदेश जदपि कहे सिर बार बहु, बोले बियसि महेश हरि माया बल जानि जिय। महेश भगवान सोचे लगिस कि भगवान विधाता विपरीत हो गे हे, सती ल मैं बार बार समझावत हों, तभो मोर बात ला नहीं मानत हे, मानबे नहीं करत सती मोर बात ला। ये वो सती काय? ये भगवान नो हे कि सचवा? हाँ, नो हे। मैं बिल्कुल नहीं मानों। त अइसे काम कर, जो तुमरे मन अति संदेहु, तो किन जाई परीक्षा लेहु। तोर मन में अगर संदेह हे, ते जाके परीक्षा ले ले। माता सती यानी कि जावंव गा? जावंव डोकरा? हाँ, जा, जा, जा। जा ना, जा ना। तोर मन नहीं मानत हे, परीक्षा ले ले। अब मैं वादा करत हंव, तोल छोड़ के जाही कहिबे त मैं नहीं छोड़ंव। काबर? मैं किरिया खाए हंव, सात भांवर किंजरे हंव। घरवाली तो छोड़ के नहीं जावंव, यही बर खाल्हे में बइठे हंव। किरिया खाए कि नहीं खाए बहिनी? ये पार ले ओ पार बइठे त किरिया खवाए कि नहीं? खवाए कि नहीं बता दो। तुमन खाए नहीं बा भैया? हैं? छोड़ेंगे ना हम तेरा साथ मुसाफिर मरते दम। छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ पिंकी, मरते दम नहीं, अगले जन्म तक, अगले जन्म नहीं, सात जन्म तक, सात जन्म नहीं, जन्म जन्म तक। कैसे रे आर्गन वाला? तोर गोसई ला छोड़ के रामायण में आ। छोड़ेंगे ना हम तेरा साथ मुसाफिर मरते दम तक। मोर कहे का अर्थ हे बेटी, ये जतका बेर ले आबे मैं बर के खाल्हे में बइठे रहिहूं, मैं तोर दाई ददा के किरिया खा, तेरे को जिंदगी भर नहीं छोड़ूंगा। हाँ, नहीं छोड़ंव, ते कहीं कर मैं नहीं छोड़ंव। तोर आवत ले मैं बइठे रहिहूं। अब ले दाई, परीक्षा ले बर कोन जाथे? कोन जाथे वो? सती। काकर परीक्षा ले बर? ये भगवान आय कि नो हे? हैं? राम अउ लक्ष्मण के परीक्षा ले बर सती जात हे। ये ईश्वर आय कि नो हे? ये परमेश्वर आय कि नो हे कि परीक्षा ले बर जात हे? अच्छा, एक बात बोलूं, माता सती कहाँ के रहइया हे बेटी? शंकर भगवान कहाँ रहिथे? पहाड़ में। कहाँ रहिथे? पहाड़ में। आ सीता कहाँ रहिथे? शहर में, है नी? अयोध्या कहाँ हे? शहर। अउ जनकपुरी कहाँ हे? शहर। वो कहाँ के बेटी हे? शहर के। शहर के बेटी शहर में जाथे, पहाड़ के बेटी जंगल ही ना। तुमन जंगल ही ना नहीं। ते अक्सर देखबे, मोला कहीं कहा कि नाराज मत मानो, जंगलहीन हा अलग पहचाना जाथे। रायपुर शहर में रही तेन ह, ओकर पहिरइच में आने रहिथे वो। हाँ। अब ले माता सती कहाँ के? जंगलहीन हे। अब माता सीता शहरहीन हे, हैं? अरे नकल करत हस त अकल के भी जरूरत हे। हाँ। अब शहर के मन ह एक से एक पहिरथे, बिनौरी बिनौरी बनवाथे। अ ते जंगलहीन बनवाबे त गारी खा। मैं नहीं कहा दई, काबर कि हाँ वो, नहीं दीदी, फोकट के तुम्हार गांव आके मोर चढ़ोतरी तोरे मार खवाहूं ददा। मोला गारी दिए, रोगहा भैंसा रही ते बिनौरी कहात रही थी। मैं काबर बोलूं नहीं बेटी, बिनौरी की था, तोर मुड़ी पूरा रोपा दे, मैं कुछ नहीं बोला। सियावर रामचंद्र की जय। अब ये जी देख जी कितना माता सती ह जंगल के रही हे, हैं? माता सती ह जंगलहीन हे, अउ सीता शहरनीन हे। अब जंगलहीन ह शहरनीन बन के जाके सीता, देखो एक ठन बात हे बेटी, सीता ह हमेशा पति के पीछू रेंगे हे, पति के आगू। मैं एक मर्यादा पूर्वक बात बताए के कोशिश करत हों, ए गांव दाई हो। हाँ, अगर पति बोलत हे तो आगू मत बोल, पति रेंगत हे तो आगू मत रेंग। इही म पहचान आ जाथे कि औरत कैसा है। ते ककरो घर देखते साथ ते बोले नहीं हस, ओकर भाई कोनो फलक ले मार दी, काठा कस कोनो नाप दी, ओकर गोसैया हे, आ वो कोनो काठा कस फल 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 नापत हे, त जान डार। क्यों? माताओं में मर्यादा होना चाहिए। पति के आगू मत रेंग। अब पति के आगू सीता नहीं रेंगे, अब पति के आगू सीता नहीं बोले। भगवान राम तको पत्नी करा नहीं बोली, अकेला में बोला। चार झन हे ना, तो पति पत्नी नहीं गोठियाना चाहिए कहिथे वो। इशारा। अच्छा, एक ठन बात, रामायण सुने हो ना, केवट करा कहीं नहीं देखिस, सकचइस, कोन सकचइस? भगवान सकचइस नहीं देखिस। केवट करा जान बलाए बर आए। भंडारा उंडारा में परोसही का नो? बोल सियावर रामचंद्र की जय। अब मोर गोठी सुनो बेटी, इतना मार्मिक बात है। केवट करा भगवान ह सकचइस में तोर कहीं नहीं देखिस, पर पति के सकचाना ला सीता जान डरी, पति के चेहरा ल देख के जान डरी, मोर पति सकचावत कहिके अपन मुंदरी ल निकाल के दे दी। नहीं गा कका? एकर मतलब का है? पति के मन के बात ला जानथे, पति के मन के बात ला जानथे, तिही ला असली पत्नी कहिथे। ओकरे सेती ददा मन अपन बाई ला काय कहिथे, क्या बात करते हो जानेमन? हैं? काय कहिथे वो? हैं? काय बात करथस जानेमन? जानेमन काला कथे? जो मन के बात को जाने, उसे जानेमन कहिथे। अतका झन के झन जानेमन हो? नहीं हे, नहीं हे। बइठे ते मन एको झन जानेमन हो? हैं? तुमन तो भट्ठी जाथे, तेला नहीं जाना हो। कहाँ जानेमन हो? है नहीं दीदी, मोर कहे के अर्थ हे बेटी, तुम्हार समाज में बोलत हों, रामायण में बोलत हों, असली बेटी, असली बहू उही हरे जे पति के आगे न रेंगय अउ न पति के आगे बोलय। सती ह सीता के रूप तो बना ली, सीता के चित्र ला बना लिस, पर सीता के चरित्र नइ बनइस, इही म धोखा खा गे। सीता के चित्र बनाए, किसी के चित्र बना लेना ठीक है, पर उसके चरित्र। आज हम लोग चित्र में ज्यादा है, मैं माँ कसम बोलत हंव, आदमी आज के डेट में चित्र कोती ज्यादा ध्यान देवत हे, संचालक भैया, चित्र कोती ज्यादा ध्यान देवत हे, जबकि चरित्र में आदमी अगर ध्यान दे, रामायण में याद कर लेना बेटी, चित्र रावण का बड़ा था, चित्र रावण का बड़ा था, पर उसका चरित्र छोटा था। अच्छा, तुम्हर यहाँ रावण के मुड़ी के? रावण के मुड़ी के? दास प्रणाम करके कहत हंव, रावण ह बड़े हे कि राम ह? चित्र में समाज बैठे हैं इधर, याद रखिए, चित्र तुम्हारा कितना बड़ा क्यों ना हो, उसका पूजा नहीं है, कसम से, जितना पूजा चरित्र का है, चरित्र का है, चरित्र का है, चरित्र का है। रावण का चित्र बड़ा है, पर चरित्र छोटा है। राम का चित्र छोटा है, पर राम का चरित्र बड़ा है, चरित्र बड़ा है, चरित्र बड़ा है। इसलिए राम को श्री राम कहा जाता है और रावण को श्री रावण नहीं कहते। रावण को श्री रावण किथन दीदी? राम के जय बोलाथव, अतका झन कोन लंकेश रावण की जय किथव? ओ धोखा म लीला उल्लम भले कहिके। काबर राक्षस बने हन ते नरिया देथव। वो राक्षस लीला निकलही तेकर बाद किबे। चल तो बोल रे लंकेश रावण की जय किके। मैं नहीं बोलूं। नहीं, याद रखना, मैं कसम से कहत हंव बेटी हो, पर आज के डेट में ना माता सती हा चित्र ल बनइस सीता के, पर ओकर चरित्र ल नइ बनइस। काबर? सीता मैया कभू पति के आगू नइ बोले, न पति के आगू नइ रेंगे। आगू आगू रेंगत सीता बन के, आगू आगू। लक्ष्मण देख, भैया, भैया वो। काय रे? सीता मैया, सीता मैया, मैया वही जात हे, खड़े हे, हमन ला देख के खड़ा हो गे, सीता मैया वही दे। भगवान कथे, "ओ बाई नो हय रे लक्ष्मण, ओ दाई ए, ओ दाई ए, ओ दाई ए, ओ दाई ए।" काबर? सीता आज तक मोर आगू म नइ रेंगे, न मोर आगू म खड़े। अच्छा, एक बात बोलत हंव, दीदी आगू म ते बइठे, तोर पाँव परत हंव, नाराज मत हो। ते छुरा के बस स्टैंड में तुंहर घर के भांटो छोड़ दे। नाराज मत मानबे, रोगहा भैया जी। भले गारी दे लेबे, मैं जाहूं ता। अच्छा, तोला लाए बर गे रिहिस, मइके गे रहिस। अब बस स्टैंड में तोला छोड़ दिस, तो कहूं जाइस होही। थके मांदे हो कि ले बर गे रिहिस होही। अब भांटो तोला छोड़ दिस। आ ते हा गंवा गे। त ते चुप बइठे रहिबे कि रोबे? कइसे दादा? तुही पूछथंव, कसम से। गंवाए नइ हस। अनुभव करके देख ले, भांटो तोला छोड़ के भाग गे। त ते रोबे नहीं? रोबे नहीं हो? का चल रे पियकड़ू? लार ह चुचुवाही अउ जोर से छिड़कबे नहीं ते। अउ छिड़क के कोठ में चुपरिस। त हाथ ला धो लेतिस वो। ओतके बेर भात ह चुरे हे कि नहीं देखना रहा। कलछुल में खोइस, ओकर हाथ में डालडा ह लगेच हे। ओकर हाथ में डालडा लगेच हे। हाँ, चुर गे बेटा, चुर गे। अब ओकरे सुद्धा अउ ओही। अब वो घी ओमा नहीं मिल गे हो। अब मोला काय कहथे, खाक जाबे, खाक जाबे, कहूँ ताल के आए हो। मैं कहिथंव, घी डारे नहीं खांव दाई, मोला नहीं पचे। मैं थोकन पाँव परत हंव बेटी, थोकन सफाई रखे करो, जतर कतर उही मुनगा ल पउल देथव, छोलते छलना कोल छोल देथव, ओकर सफाई उफाई देखे करो, कहत हंव ना बेटी। कोनो सगा ह नहीं देखही ते खा लिही, अउ देखही त ते बायलर रांधे रहिबे तेहू नहीं खाय। नहीं मा, काकर काकर घर चुरथे? अरे, पहिली घांव देखत हंव रे, इहां काकर घर बायलर नहीं चुरे। जंगल क्षेत्र हो कि नहीं चुरे? काकरो घर नहीं चुरे। अरे दादा, तुंहर पाँव परत हंव गो, अइसना गाँव दे। काकर काकर गोसइया पीथे, हाथ उठा। अरे बाप रे, वो भी नहीं। नहीं पिए वो। पहिली घांव देखत हंव दादा, जी अंडा नहीं खाय, न बायलर नहीं खाय, काकरो गोसइया दारू नहीं पिए। हाँ? कइसे हाथ उठा दिही, वो घर जाही त फिर उठा दिही। ते मोर बेइज्जती करे हस रे रमसिल्ला। अइसे कि नहीं हो? अइसे करके बेटी, तोर पाँव परत हंव वो, आगे रेंगो मत पति के, पीछे चल। रोवत रही कि नहीं? हाँ, त वो तो चुप बइठे हे, सती चुप बइठे हे, इही फेल हो गे, सती चुप बइठे हे। जाके शंकर जी के नाम लेके कहि दिस राम ह, कस ओ दाई, ते कइसे अकेल्ला बइठे हस वो? बइला वाला बबा कहाँ हे? अकेल्ला कइसे बइठे दाई? बइला वाला बबा कहाँ हे वो? सती कथे, जान डरिस। भगवान, मैं जान डरेंव, मोला ते जान डरे। मैं कोनो होही कहिके आय हंव प्रभु। चारों कोती देखय, राम लक्ष्मण सीता सब कोती देखय। माता सती हड़बड़ा गे। याद करहू, माता सती हड़बड़ा गे। मैं का करत करत का कर डरेंव दादा, मैं भगवान ला नहीं समझेंव, मोर पति के बात ला नहीं मानेंव। शंकर जी कथे, सती, आगे जो परीक्षा लेके। सती कथे, नहीं, तोरे कर दुरिहा ले पाँव पर के आवत। मोर कहना ये हे बेटी हो, ए पति करा लबारी मारे, पति करा झूठ, पर पति तुंहर बर काय जानत हो? भला हो, बुरा हो, जैसा भी हो, भला हो, बुरा हो, जैसा भी हो, पति मेरा, पति मेरा देवता है। पति ह देवता हे ना, पति के बात ला नहीं मानिस, आप सब ला मालूम हे दादा। पति के बात ला नहीं मानिस माता सती हा, पर वो कइसना पति हे, पत्नी ल नहीं छोड़िस, अपन तीर में बइठार के रख लिस, अउ शिव जी समाधि में बइठ गे। काबर? मैं किरिया खाय हंव एकर ददा करा, भांवर किंजरे त अग्निदेव करा किरिया खाय हंव, एला छोड़हूं त मैं बदनाम हो जाहूं। हे नहीं? अउ तहूं मन किरिया खाय हो नहीं हो? तोर ददा का? तोर ददा काय किहिस? जात हस बेटी, जा तू। आज से मोर मान ला रख लेबे बेटी, ये घर ले तोर डोली निकलत हे, जे घर में जाबे, तिहां ले तोर अर्थी निकले, अर्थी निकले, अर्थी निकले, तोर बाप के मान सम्मान। माता सती हा बइठ के रहिगे हो दीदी। जब शिव जी के समाधि जागिस नहीं बेटी, तभो ले सती छोड़ के नहीं गे। 10,000 साल ले ओकर देखत रहिगे। 10,000 साल ले पति जागही कहिके रहिगे वो। अब तो 3 दिन बाहिर रहि जा, तोर तलाक पेपर में साइन हो जाही। हाँ, ये कहाँ रहते हैं? अब तो दिन हम नहीं रहो। सामाजिक बैठक बोलाओ, हमको छोड़ा। समझ गए नहीं? अच्छा बेटी, अच्छा पत्नी, अच्छा नारी वही है जो मरते दम तक पति जैसा भी हो साथ दे। भगवान कसम कहाथंव, ओकर भगवान भी साथ देथे, ओकर भगवान भी साथ देथे, भगवान भी साथ देथे। कइसनो गलती कर रही, हाँ, नहीं छोड़ी, जागी। उही समय ओकर ददा ह जप करत रहिस हे। ओला मालूम हो गे न गो, मोर समय हो गे। काबर अतेक लंबा लिस्ट धर के लाए? हम जान डरेन ददा, हाँ, हम बढ़िया करे, वो तो कहाथे, पर सती के पूरा मोह बतात हंव दीदी। बस, आप सबो के बीच में एकेच कनी बात अउ रखत हंव। माता सती ह ना, पिताजी के घर में होवत हे जग, अउ जग होवत तेला देखिस त दाई मन देखो, तुमन दाई अव, तुमन माई अव, तुमन बेटी अव, मइके जाए बर सब ला लालसा रथे। जग करिस कोन ह वो? सती के पिता का नाम हे नोनी? दक्ष। यज्ञ करिस, सब ला जात देखिस, देवता मन ला, त घर वाला ल पूछिस, "कहाँ जाथे मन? तोर ददा जग करत हे सती, हमन ला नइ नेवते ए, जग में जात हे।" सती कथे, "हमू जाबो।" "काबर जाबे?" "हमू जाबो।" बने करे पीरा ल जला के भाई, "हमू जाबो, हमू जाबो, हमू जाबो।" तोर ददा नइ नेवते वो, तोर ददा नइ नेवते। मैं एकेच कनी बोलत हंव, वो पीरा ल मैं हरियर जला सकत हंव। हाँ, मैं उठहूं तभे तो आही। कइसे दे, जावंव, जावंव, बता जावंव। त सब झन दीदी सब चलावव। सियावर रामचंद्र की जय, जय नहीं जाऊंगे। सियावर मैं अइसने बोले हम बहिनी। एक दिन सब ला जाए बर हे, आगे पीछे छह छह ठन टोली हे। अउ ये अभी मैं ये हिसाब से कि गांव छोड़ में पहली टोली हे। गांव छोड़ पहली टोली हे। अब मोर बाद पांच ठन अउ हे। त ओ मन का इहां नींदे बर थोरे जाही ददा। तुमन आए हो छह टोली, ते मन पाही धर के नींदा थोरे की दूं। सियावर रामचंद्र की जय। मोर कहे के अर्थ हे बेटी, तुमन ला एक निवेदन, बस 2 मिनट के। माता सती चल दिस पति ला नइ माने बात, काबर ददा घर जा। हम गिस, याद करहू, दाई गोठियाइस, बहिनी गोठियाइस। कोन कोन गोठियाइस? दाई गोठियाइस, बहिनी गोठियाइस, पर बाप नइ गोठियाइस। एक ठन बात बोलंव, अतका झन बइठे हो, माँ कसम, हिरदय से महूं ककरो बाप हंव। जब तक बाप जिंदा हे, तब तक बेटी के सम्मान हे, बेटी के सम्मान हे। बेटी सम्मान पाथे तो बाप के जियत ले, अउ बेटा सम्मान पाथे तो महतारी के जियत ले। तुम्हर ददा जियत रही ना, तब तक के तुमन मइके म गरज हो। हमर ददा के चीज रे रोगहा हो। हम 3000 वाला छांटबो रे। हमर टूरा बर जींस छांटबो रे रोगहा। हमर ददा के चीज रे, हमर ददा जियत हे। अउ जे दिन तोर ददा छोड़ के रेंग दिस, मैं मंच में बोलत हंव, तोला फरहार मिल गे बहुत हे। ते ठेठरी ल चकलत भर जाबे। तोर भतीजिन मन किही, ये जुन्ना वाला ल पहिर ले बुआ। ये साल दुकाल में ददा नहीं ले, त ते रोवत रोवत, का होई बेटी? मोर पूत भतीज मन रे, मोर पूछ भी पसिया कीमत हे बेटी, मरे के का कीमत हे? बने बने रहिबे बेटी, एक से एक पहिरबे, सबके पक्का सुहाथे, मनखे के पक्का नहीं सुहाथे। तोर पूत भतीज मन किही, ते त एक हजार के पहिरबे ओ, तोर बने लागी। त ते रोबे का बेटा। पसिया बर पूछ लूं रे, मोर मन मार जाथे। त बाप के जियत ले बेटी के सम्मान हे, अउ माँ के जियत ले बेटा के सम्मान। अउ किस्मत वाला के माँ जीथे, किस्मत वाला के बाप जियत रथे। एक दिन तो छोड़ के पर सती कूद दिस कहाँ? अग्नि में। काबर? जेकर मइके बने तेकर सब बने, जेकर ददा भाई बने तेकर सब बने। मोर ददेच ह ठीक नहीं हे, त मोर पति ल मुंह देखा के का करूं? अग्नि में कूद दिस, विष्णु भगवान काट काट के गिरइस, जे जगह गिरिस शक्तिपीठ के स्थापना होय। धन्य मोर छत्तीसगढ़, जहाँ दांत गिरिस, माँ दंतेश्वरी प्रकट होइस, माँ दंतेश्वरी प्रकट होइस, माँ दंतेश्वरी प्रकट होइस। एक बार दंतेश्वरी। एकरे सेती छत्तीसगढ़िया, काबर? यहाँ दंतेश्वरी मैया हे। अउ कोन मैया हे? बोलो कौशल्या मैया की। पूरा राम के सूत्रधार माता कौशल्या कोख ले पैदा करे हे, वो छत्तीसगढ़ के बेटी हे। एकरे सेती छत्तीसगढ़िया बासी खावय हड़िया हड़ी। नहीं दीदी, अब मैं जात हूँ वो, भगवान आप मन ला सब बने बने रखे बहिनी। पीरा बत्ती के संकेत तो हो गइसे, पर मिही पूर्ण कथा ल संपूर्ण नहीं बता दे, बीच में छोड़ के सती मोह के पूरा कथा आपके बीच में रखे गिस। मोर कहे के अर्थ हे, पत्नी के लिए पति ही सार हे, ओकर बात ला मान के चलथे बेटी, ओकरे बेड़ा पार हे, ओकरे बेड़ा पार हे, ओकरे बेड़ा पार हे। आप एक प्यारा सा भजन के बाद आप हम विदा लेबो, अब ओकर बाद बोड़रा बांधा ना गा भैया, बोड़रा बांधा हे नी? अच्छा, बोड़रा बांधा जाबो दाई। मत हे। सब भगवान सुखी रखे, सबके धान पाना बड़ होवय मौसी। एक एक पेड़ ह 200-200 कंसा कंसावय, हार्वेस्टर में मत लुआवय। आरा ल धर के बइठव, तुंहर धान ल लुआव। आवो, बोरा बोरा होवय, मउहा तको मन माने बिना, तुंहर घर के मन पी पी कुंडे रहय बहिनी। भगवान तुमन ला बने रखे। ठीक है, एक भजन, चलो, एक साथ दोनों हाथ उठा, चलो, अब लास्ट तक ताली बजाना है। मोर दिल ला कछु भावे नहीं, तोर बिना कछु सुहावे नहीं। मोर मन ला कछु भावे नहीं, तोर बिना कछु सुहावे नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना रह नहीं जाए। ओ रामा, मैं का करौं। हाँ, चलो, ताली हाथ उठा सब कोई। लास्ट भजन भाई, लास्ट तक दादा मन से नहीं। हाथ उठा, जे हाथ नहीं उठाई ते लोग, ओकर पड़ोसी के किरिया। चल, हाथ उठाओ, हाथ उठाओ, अच्छे। अरे बजाओ मामा भाई, राधे। तोरे भक्ति मा हवय जी दगा। मैं तोरे लइका त मोर पिता गा, तोरे भक्ति मा हवय जी दगा। कब तैं ह अंगना मा आबे मोरे, तरसत देखे बर नैना मोरे। मैं का करौं, मैं का करौं, तोरे बिना रहे नहीं जाए। ओ रामा, मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोरे बिना रहे नहीं जाए। ओ रामा, मैं का करौं। मोर दिल ला कछु भावे नहीं, तोर बिना कछु सुहावे नहीं। मोर मन ला कछु भावे नहीं, तोर बिना कछु सुहावे नहीं। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना रहे नहीं जाए। ओ रामा, मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना रहे नहीं जाए। ओ रामा, मैं का करौं, हो, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना रहे नहीं जाए। ओ रामा, मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिना रहे नहीं जाए। ओ रामा, मैं का करौं। हर हर महादेव। बोलो शंकर भगवान की जय। राधे। सब बोले राधे राधे। श्याम से मिला दे। राधे राधे। सीते सीते राम राम कहो, चकाचक रहो।